नमस्कार। आज आज़ादी जौन हमनी के मिलल बा, ये आज़ादी ऐसे ही नहीं मिल गई। बहुत लोग एकरा खातिर जान दिले बा, बहुत लोग एकरा खातिर संघर्ष कैले बा, बहुत लोग कुर्बानी दिले बा, तब जाके ये आज़ादी मिलल बा। ए पर हमार प्रदीप भाई कुछ कहे के चाहतनी, दू शब्द सुनी रौरा। आजादी हमरा मिलल बाटे खून बना के पानी। आजादी हमरा मिलल बाटे खून बना के पानी। शहीद हो गई एकरे खातिर झांसी वाली रानी। आजादी हमरा मिलल बाटे खून बना के पानी। शहीद हो गई एकरे खातिर झांसी वाली रानी। राजगुरु सुखदेव भगत जी आजादी के दीवाना। राजगुरु सुखदेव भगत जी आजादी के दीवाना। आ वीर कुंवर सिंह महाराणा प्रताप जी खूब रहले मर्दाना। याद करी अशफाक उल्लाह खान चंद्रशेखर जी के कुर्बानी। आ शहीद हो गई एकरे खातिर झांसी वाली रानी। आजादी हमरा मिलल बाटे खून बना के पानी। शहीद हो गई एकरे खातिर झांसी वाली रानी। जय हिंद, जय भारत। जय भारत।